आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा सोआगत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में शगुफ्ता चौधरी। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें जम्मू च new J&K new hope culture उत्सव दा उद्घाटन कीता ते इस महोत्सव च जम्मू कश्मीर केंद्र शासत प्रदेश थमां 450 कलाकार हिस्सा लै करदे न। घरें, मकानें ते शैह्री विकास मैह्कमे दी आयुक्त सचिव मनदीप कौर होरें जम्मू शैह्रा दा व्यापक दौरा लाया ते एजेंसियें आसेआ कीते जा'रदे कम्में दा जायजा लैता। संस्कृति मैह्कमे दे सचिव सुरेश कुमार गुप्ता होरें कला केंद्र गी जम्मू कश्मीर दी समृद्ध संस्कृति गी बढ़ावा देने ते ओह्दी सांभ संभाल करने दे केंद्र दे तौर उप्पर विकसित करने लेई गलाया। ते सुप्रीम कोर्ट ने राजनीतिक चंदे आस्तै शुरू कीती गेदी चुनावी बांड योजना गी निरस्त करी दित्ता, गलाया जे एह् योजना नागरिकें दे सूचना दे अधिकार दी उल्लंघना करदी ऐ। ते हून खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें कल जम्मू दे अभिनव थियेटर च 2 रोजा सांस्कृतिक महोत्सव न्यू J&K new hope दा उद्घाटन कीता। लेफ्टिनेंट गवर्नर होरें जम्मू कश्मीर दी समृद्ध विरासत ते लोक कला गी प्रदर्शित करने लेई जम्मू कश्मीर दी कला, संस्कृति ते भाषाएं सरबंधी अकादमी, नमीं दिल्ली दी संगीत नाटक अकादमी ते पटियाला दे उत्तर खेतर दी सांस्कृतिक केंद्र दे सांझे जतनें दी बी सराहना कीती। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें केंद्र शासित प्रदेश दे नौजवानें ते कलाकारें गी इक बक्खरा मंच उपलब्ध करोआने आस्तै केंद्र शासित प्रदेश दी प्रशासन दी वचनबद्धता गी फी दोहराया। कलाकारें आसेआ मन मोही लैने आह्ले प्रस्तुतियां पेश करने उप्पर उपराज्यपाल होरें उनेंगी बधाई बी दित्ती। इस सांस्कृतिक महोत्सव च जम्मू कश्मीर दे बक्ख-बक्ख थाह्रें थमां कोई 450 कलाकार हिस्सा लै करदे न। घरें, मकानें ते शैह्री विकास मैह्कमे दी आयुक्त सचिव मनदीप कौर होरें कल जम्मू शैह्र दा व्यापक दौरा लाया ते जम्मू स्मार्ट सिटी प्रोजेक्ट तैह्त चला करदे कम्में दा जायजा लेआ। उनें जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन, भगवती नगर ते कला केंद्र च UEED दे कम्मकाज ते संपत्तियें दा बी जायजा लेआ। उनें भगवती नगर च इलैक्ट्रानिक बस डिपो ते जम्मू च ई-बसें दा बी जायजा लैता। स्मार्ट सिटी दे मुक्ख कार्यकारी अधिकारी होरें 9 मीटर लम्मियां बसां इस म्हीने दे अखीरै तगर शैह्रै दे सारे अंदरूनी इलाकें च ते 12 मीटर लम्मियां अंतर जिला बस सेवां मार्च 2024 तगर शुरू करने दा भरोसा दोआया। मनदीप कौर होरें कम्म करा करदी एजेंसियें गी हिदायत कीती जे ओह् कम्में दी रफ्तार गी तेज करन ते बकाया रौंह्दे कम्में गी मुकम्मल करन तां जे जम्मू शैह्रा च ई-बस सेवा सुचारू ढंगै सिर चलना यकीनी बनी सकै। संस्कृति मैह्कमे दे प्रधान सचिव सुरेश कुमार गुप्ता होरें जम्मू कश्मीर दे समृद्ध विरसे दे संरक्षण ते उसी दर्शाने आस्तै कला केंद्र जम्मू गी विकसित करने दी जरूरता पर जोर पाया ऐ। एह्दे लेई लोड़चदा बुनियादी ढांचा ते होर दूआ समेयान स्थापत करने दी बी उनें लोड़ दस्सी। कला केंद्र जम्मू दे कम्मकाज दा जायजा लैने आस्तै इक बैठक दी प्रधानता करदे होई उनें आखेआ जे सब्बै मुमकिन संसाधनें दा इस्तेमाल कीता जाना लोड़चदा ऐ तां जे इस केंद्र दे लक्ष्यें गी हासल कीता जाई सकै। गुप्ता होरें अमले ते होरनें दूए लोकें आसेआ खित्ते दे समृद्ध सांस्कृतिक विरासत गी बढ़ावा देने लेई कीती गेदी सख्त मेहनत दी बी सराहना कीती। उनें रिवायती कला ते होरनें सरबंधी चीजें दे संरक्षण दी जरूरता पर बी जोर भरेआ। स्वीप अभियान तैह्त उप जिला अस्पताल बसोहली ते बिलावर च इलैक्ट्रानिक वोटिंग मशीन, EVM बारै लोकें गी दस्सने लेई इक अभियान चलाया गेआ। इसदा मकसद सेह्त मैह्कमे दे अमले ते आम लोकें च जिम्मेदारी ते लोकतांत्रिक प्रक्रिया बारै जागरूकता पैदा करना हा। एह् कार्यक्रम मुतलका ERO आसेआ जिला चुनां अफसर कठुआ हुंदी दिक्खरिक्ख च चलाया गेआ। इसदे च लोकें बधी चढ़ियै हिस्सा लैता। इस बारै बोलदे कठुआ दे डिप्टी कमिशनर डाक्टर राकेश मिन्हास होरें आखेआ जे इसदा मकसद नागरिकें गी EVM बारै जानकारी देना ऐ तां जे नागरिकें गी इंदे बारै पूरा पराता पता लग्गी सकै ते उनेंगी मतदान सरबंधी प्रक्रिया बारै जानकारी होऐ ते ओह् लोकतांत्रिक प्रक्रिया च सक्रियता कन्नै हिस्सा लैन। सहकारिता मैह्कमे दियां सचिव बबीला रकवाल होरें द्राड़ू भद्रवाह च लोकें तगर पुज्ज बनाने सरबंधी कार्यक्रम दी प्रधानता कीती। लोक दरबार दौरान सरपंचें, पंचायती राज इदारें दे सदस्यें, लोकें दे नुमाइंदें बुनियादी ढांचे दे विकास, रोजगार दे मौके ते सरकारी स्कीमें कन्नै जुड़े दे केई मामले पुट्टे। इसदे अलावा पानी सप्लाई, बिजली, सेह्त सरबंधी दिक्खभाल, शिक्षा सुविधा, शिड़क राबता ते सैलसफा सरबंधी मामलें पर बी गल्लबात होई। लोकें दे मसले पर प्रतिक्रिया दिंदे होई उनें भरोसा दोआया जे आम लोकें दिएं समस्याएं गी हल करने दे पूरे जतन कीते जाङन। उनें विकास जतनें च लोकें दी शमूलियत पर बी जोर भरेआ। एह्दे थमां पैह्ले सचिव होरें लोकें दी भलाई बेहतरी लेई चलाई जा करदी बक्ख-बक्ख स्कीमें ते प्रोग्रामें बारै जानकारी देने आह्ले मैह्कमें दे स्टालें दा बी जायजा लैता। रामबन दे डिप्टी कमिशनर बसीर उल हक चौधरी होरें कल तंबाकू ते रोकथाम सरबंधी राश्ट्री कार्यक्रम लेई जिला सतह दी सांझी कमेटी दी इक महत्वपूर्ण बैठक दी अध्यक्षता कीती। बैठक दा मुक्ख मकसद सिगरट ते होर दूए तंबाकू उत्पादें सरबंधी कानून गी लागू करने लेई उपाएं गी पूरी चाल्ली कन्नै समीक्षा करना हा। तंबाकू दे रोकथाम सरबंधी उपाएं दे कन्नो-कन्नी डिप्टी कमिशनर होरें जिला टास्क फोर्स कमेटी आसेआ सद्दे गेदे इस सत्र च पोलियो दी रोकथाम सरबंधी कार्यक्रम आईपीपीआई गी सुचारू ढंगै सिर चलाने लेई त्यारिएं दा बी जायजा लैता। बैठक दौरान डिप्टी कमिशनर होरें सीओटीपीए कानून दे प्रावधानें दी सख्ती कन्नै पालमा करने पर जोर भरेआ ते उनें मुतलका अफसरें गी बी निर्देश दित्ते जे ओह् शिक्षा इदारें ते सेह्त संस्थानें दे कन्नो-कन्नी बस अड्डें ते सरकारी दफ्तरें जनेह् मते महत्वै आलिएं थाह्रें पर साइन बोर्ड लान तां जे तंबाकू दे इस्तेमाल पर रोक ते ओह्दे माड़े असर बारै जागरूकता बधाई जाई सकै। डिप्टी कमिशनर होरें आईपीपीआई कार्यक्रम तैह्त 100 फीसद कवरेज यकीनी बनाने लेई निर्देश जारी कीते ते आखेआ जे इस आईपीपीआई पैह्लकदमी राएं लोकें गी जानकारी दित्ती जा ते उनेंगी जागरूक बनाया जा। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। ते हून बाकी दियां खबरें कन्नै शगुफ्ता चौधरी। सुप्रीम कोर्ट ने राजनीतिक चंदे आस्तै शुरू कीती गेई चुनावी बांड योजना गी निरस्त करी दित्ता ऐ। न्यायालय दी पंज जज्जें दी पीठ ने आखेआ जे एह् योजना नागरिकें दे सूचना दे अधिकार दी उल्लंघना करदी ऐ। न्यायालय ने भारती स्टेट बैंक, एसबीआई गी आखेआ ऐ जे ओह् चुनावी बांड जारी करना फौरी तौर पर बंद करी दे ते राजनीतिक दलें गी हुनै तगर हासल चंदे दी जानकारी निर्वाचन आयोग गी उपलब्ध करोआन। अदालतै आखेआ ऐ जे काले धन पर रोक लाने ते दान देने आह्लें दी जानकारी गोपनीय रक्खने दे नांऽ पर इस योजना दा बचाऽ नेईं कीता जाई सकदा। केंद्र सरकार ने 2 जनवरी 2018 गी एह् योजना अधिसूचित कीती ही। इसदा मकसद राजनीतिक दलें गी दित्ते जाने आह्ले चंदे दी बवस्था च पारदर्शिता आह्नना ऐ। योजना च जनप्रतिनिधित्व अधिनियम 1951 दी दफा 29 ए तैह्त पंजीकृत ते लोकसभा जां विधानसभा चुनां च कुल मतें दा 1 फीसद जां उसदे थमां मते मत हासल करने आह्ले राजनीतिक दल गै चुनावी बांड राहें चंदा लैने दे योग्य करार दित्ते गे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कल दोहा च कतर दे अमीर शेख तमीम बिन हमद अल थानी हुंदे कन्नै दपक्खी बैठक लाई। बैठक दौरान दौनें बश्कार अर्थबवस्था गी बढ़ावा देने ते आर्थिक खेतर च मजबूती पर चर्चा कीती गेई। भारत कतर सरबंध गी मजबूत करने आह्ली भेठा एह् महत्वपूर्ण गैंह् ऐ। दौनें नेताएं होरनें विशें दे अलावा बपार ते निवेश, ऊर्जा ते वित्त जनेह् खेतर च दपक्खी सैह्योग गी बधाने पर गल्लबात कीती। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल संयुक्त अरब अमीरात ते कतर दा दौरा मुकम्मल करने परैंत कल दिल्ली परतोई आए। उधमपुर जिले थमां 20 विद्यार्थियें दे इक समूह दा हाल च गै भारत दर्शन टूर दा समापन होई गेआ ऐ। इस पैह्लकदमी दा आयोजन उधमपुर दी सीआरपीएफ दी 137मीं बटालियन आसेआ कीता गेदा हा। सिविक एक्शन कार्यक्रम तैह्त एह् इक बक्खरा दौरा हा, जेह्ड़ा 8 फरवरी 2024 थमां शुरू होआ हा ते 15 फरवरी 2024 गी सफलतापूर्वक एह्दा समापन होई गेआ। इस पैह्लकदमी दा मकसद मकामी युवाएं गी बक्ख-बक्ख राज्यें दी संस्कृति बारै जानकारी हासल कराना ते इक बड्डा मौका उपलब्ध कराना हा। इंदा एह् सफर उनेंगी उधमपुर थमां मथुरा, आगरा, जयपुर तगर लेइयै गेआ ते राष्ट्र भरै दी बक्ख-बक्ख संस्कृति, विरासतें ते परंपराएं बारै जानकारी दित्ती गेई। साढ़े संवाददाता कन्नै गल्लबात करदे होई इक विद्यार्थी ने आखेआ। मेरा नाम दीपक शर्मा है। मैं शहीद डॉक्टर कमल सिंह स्कूल बॉयज़ हायर सेकेंडरी उधमपुर का स्टूडेंट हूँ और ये टूर है भारत दर्शन टूर। ये सीआरपीएफ के सोल्जर्स के द्वारा हमारे लिए किया गया था, जिसमें हमने 8 दिन घूमा, अलग-अलग स्टेट्स में हम गए, वहाँ के कल्चर को जाना और वहाँ जाके हमने पता किया कि जैसे कि हम बुक्स में पढ़ते थे जिस कल्चर के बारे में, वो कैसा है, कहाँ वहाँ की बिल्डिंग्स, आर्किटेक्ट्स कैसा है, और वैसे ही हमने एक्सपीरियंस किया। केंद्र सरकार ते करसान नेताएं बश्कार गल्लबात दा त्रीया दौर अज्ज बडलै सवेला संपन्न होई गेआ। गल्लबात करीबन 5 घैंटे तगर चली। केंद्री मंत्री अर्जुन मुंडा होरें आखेआ जे करसानें कन्नै गल्लबात सकारात्मक म्हौल च होई। उनें मीडिया गी दस्सेआ जे करसानें कन्नै गल्लबात सकारात्मक म्हौल च होई ऐ। अगली बैठक ऐतवारें संझां 6 बजे होग। मुंडा होरें शांतिपूर्ण ढंगै सिर हल कड्ढने दा भरोसा दित्ता। त्रीये दौर दी गल्लबात च केंद्र सरकार दी अगुवाई केंद्री मंत्री अर्जुन मुंडा, पीयूष गोयल ते नित्यानंद राय होरें कीती। पंजाब दे मुक्खमंत्री भगवंत मान, जेह्ड़े बैठक च शामल होए, होरें आखेआ जे गल्लबात सौहार्दपूर्ण रेही ऐ ते मेद जाहिर कीती जे गतिरोध दूर करने आस्तै हल निकलग। सेना प्रमुख जनरल मनोज पांडे होरें वाशिंगटन च अमरीका दे सेना प्रमुख जनरल रैंडी जार्ज ते होर दूए वरिष्ठ अधिकारियें कन्नै चर्चा कीती ऐ। सेना ने सोशल मीडिया पर इक पोस्ट च आखेआ जे दौनें सेना प्रमुख दपक्खी म्हत्तवै आह्ले विशें पर गल्लबात कीती ते वैश्विक शांति ते सुरक्षा प्रति आपसी वचनबद्धता जाहिर कीती। जनरल पांडे होरें 13 फरवरी सोयां अमरीका दे 4 दिनें दे सरकारी दौरे पर न। जनरल पांडे होरें इक कार्यक्रम च बेपंछानू सैनिकें गी श्रद्धांजलि भेंट कीती। ओह् वाशिंगटन डीसी च भारतीय दूतावास बी गे ते बक्ख-बक्ख म्हत्तवपूर्ण गतिविधियें दे बारे च चर्चा बी कीती। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें जम्मू च new J&K new hope cultural उत्सव दा उद्घाटन कीता ते इस महोत्सव च जम्मू कश्मीर केंद्र शासित प्रदेश थमां 450 कलाकार हिस्सा लै करदे न। घरें मकानें ते शैहरी विकास मैहकमे दी आयुक्त सचिव मनदीप कौर होरें जम्मू शैहर दा व्यापक दौरा लाया ते एजेंसियें आसेआ कम्में दा जायजा लैता। संस्कृति मैहकमे दे सचिव सुरेश कुमार गुप्ता होरें कला केंद्र गी जम्मू कश्मीर दी समृद्ध संस्कृति गी बढ़ावा देने ते ओहदी सांभ संभाल करने दे केंद्र दे तौर पर विकसित करने लेई आखेआ। एहदे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।